जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, छत्तीसगढ़ अपन प्राकृतिक धरोहर बर प्रसिद्ध हे। यहाँ कई स्थान मन ऐसे हे, जे विश्व के प्रसिद्ध स्थान मन ले भी ज्यादा खूबसूरत हवे। लेकिन ये स्थान मन ह सरकार के अनदेखी अउ मूलभूत सुविधा के अभाव म आज भी अपन पहचान बनाए बर असमर्थ हे। त संगवारी हो, आज के वीडियो म हमन जानबो छत्तीसगढ़ के कुछ महत्वपूर्ण अउ प्रसिद्ध गुफा मन के बारे म, जेमे से कुछ गुफा तो आदि मानव अउ राजा महाराजा के काल के माने जाथे अउ कुछ गुफा ला तो रामायण काल के भी माने जाथे। अउ वीडियो ला शुरू करे से पहली आप मन अभी तक हमर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तो चैनल ला सब्सक्राइब कर लेव अउ बेल आइकन ला भी दबा लेव। तो चलो वीडियो ला शुरू करथन। त संगवारी हो, ये लिस्ट के नंबर 1 म हावे कुटुम्बसर के गुफा। छत्तीसगढ़ में स्थित सबले प्रसिद्ध गुफा म कुटुम्बसर के गुफा ला माने जाथे। अउ ये गुफा के तुलना अमेरिका के न्यू मैक्सिको में स्थित कार्ल्सबैड केव्स ले करे जाथे। ये गुफा छत्तीसगढ़ के बस्तर जिला मुख्यालय ले 35 किलोमीटर के दूरिया म कांगेर घाटी राष्ट्रीय उद्यान के घना जंगल के बीच म स्थित हावे। अउ घना जंगल के बीच म होए के कारण ये गुफा ला पहली कोई नहीं जाने, जेकर कारण ये गुफा ला गोपन गुफा के नाम से भी जाने जाथे। अउ कुटुम्बसर गुफा के खोज डॉक्टर शंकर तिवारी ह सन 1958 ईस्वी म करे रिहिस। ये गुफा ह जल द्वारा निर्मित होए के कारण इहाँ चूना पत्थर में विशेष प्रकार के आकृति बने हावे, जे अपन आप म बहुत महत्व रखथे। अउ ये गुफा म बरसात के दिन म पानी भर जाथे, जिहाँ एक विशेष प्रकार के मछली पाए जाथे, जेला गुफा के खोजकर्ता डॉक्टर शंकर तिवारी के नाम में कैप्टियोल शंकराई नाम रखे गे हे। अउ ये वीडियो के लिस्ट के नंबर 2 म हावे कबरा पहाड़ गुफा। कबरा पहाड़ छत्तीसगढ़ के मानव निर्मित गुफा में से एक हावे, अउ इहाँ सर्वाधिक मात्रा में शैल चित्र पाए गे हे। इतिहासकार मन के मानना है कि ये गुफा मध्य पाषाण युग के हरे। पुरातात्विकविद मन बर सबले खास ये गुफा म पंक्तिबद्ध मानव समूह के सीढ़ियानुमा अमूल्य भित्ति चित्र प्राप्त होए हे। ये चित्र मन के अलावा हिरन, घोड़ा, कछुआ अउ भैंसा जैसे चित्र मन प्रमुख हावे। कबरा पहाड़ रायगढ़ जिला मुख्यालय ले सिर्फ 8 किलोमीटर के दूरिया म स्थित हावे। अउ संगवारी हो, ये लिस्ट के नंबर 3 म हावे सिंघनपुर गुफा। संगवारी हो, सिंघनपुर गुफा पाषाणकालीन शैलचित्र बर प्रसिद्ध हे। ये गुफा के खोज एंडरसन नाम के अंग्रेज ह 1910 म करे रिहिस। पूर्व पाषाणकालीन गुफा में छत्तीसगढ़ के सिंघनपुर गुफा ह सबले प्राचीन गुफा हरे। ये गुफा म मानव द्वारा आखेट करत शैल चित्र ह दर्शनीय हे। ये गुफा में नृत्यांगना एकमात्र शैल चित्र छत्तीसगढ़ ले प्राप्त होए हे। सिंघनपुर गुफा ह रायगढ़ ले 20 किलोमीटर के दूरिया म अउ हावड़ा रेलवे लाइन भूपदेव रेलवे स्टेशन ले 3 किलोमीटर के दूरिया म स्थित हे। अउ ये वीडियो के लिस्ट के नंबर 4 म हावे रामगढ़ गुफा। छत्तीसगढ़ के सबले प्राचीनतम नाट्यशाला रामगढ़ के इही गुफा म स्थित हावे। ये गुफा ह सरगुजा जिला के उदयपुर तहसील में स्थित 300 फीट ऊपर पहाड़ म स्थित हावे। रामगढ़ गुफा के प्रसिद्ध होए के कारण ये भी हे कि इहाँ भगवान राम ह अपन वनवास के कुछ समय ल व्यतीत करे रिहिस। अउ इही गुफा के पास म सीता बेंगरा के गुफा भी स्थित हावय। अउ कहे जाथे कि महाकवि कालिदास ह इंचे अपन सुप्रसिद्ध रचना मेघदूत ल लिखे रिहिस। अउ ये गुफा के खोज कर्नल आउसले द्वारा करे गे रिहिस। अउ ये वीडियो के लिस्ट के नंबर 5 म हावे जोगीमारा गुफा। जोगीमारा गुफा रामगढ़ के पहाड़ में सीता बेंगरा गुफा के तीर म स्थित हावय। ये गुफा ह अपन आप में हमर इतिहास बताए बर बहुत सारा जानकारी प्रदान करत हे। ये गुफा म पाली भाषा अउ ब्राह्मी लिपि में लिखे लेख प्राप्त होए हे, जे ह ये बताथे कि इहाँ मौर्यकालीन प्रभाव रिहिस। अउ ये गुफा म अनेक देवी देवता, राक्षस, घोड़ा, पुष्प, पत्ती, फूल, अनेक रंगीन भित्ति चित्र मन हावे। अउ ये गुफा ला कैप्टन टी ब्लास ह 1904 म 2000 साल पुराना गुफा के दर्जा दे हे। अब ये वीडियो के लिस्ट के नंबर 6 म हावे कैलाश गुफा, जशपुर। समरबार संस्कृत महाविद्यालय के तीर म स्थित कैलाश गुफा बहुत सुंदर हावय। ये महाविद्यालय ह विश्व के दूसरा संस्कृत महाविद्यालय हरय, जेह जंगल म स्थित हावय। अउ कैलाश गुफा के निर्माण पहाड़ी ला काट के बड़ खूबसूरती के साथ करे गे हे। अउ गुफा के तीर म मीठा जल के धारा बहथे, जेह इहां घूमे ल आने वाला पर्यटक मन के प्यास बुझाथे। पर्यटक मन बर ये गुफा बहुत ही खूबसूरत और लोकप्रिय हावय। अउ ये गुफा जशपुर जिला के बगीचा तहसील ले सिर्फ 29 किलोमीटर के दूरिया म स्थित हावय। अउ ये गुफा गहिरा गुरु के नाम से भी जाने जाथे। ये गुफा के तीर म संत रामेश्वर गहिरा गुरु संस्कृत महाविद्यालय स्थित हावय, जेकर स्थापना 1 जुलाई 1953 म श्री रामेश्वर गहिरा ह करे रिहिस, जिहां आज भी गुरुकुल पद्धति से शिक्षा प्राप्त करे जाथे। त संगवारी हो, ए रिहिस हमर छत्तीसगढ़ के कुछ प्रसिद्ध गुफा मन के बारे म जानकारी। अउ ए जानकारी ला जान के आप ला कइसे लगिस, हमला नीचे कमेंट म बताओ। अउ अइसने वीडियो ला देखे बर हमर चैनल ला सब्सक्राइब करो। जल्दी मिलबो एक ठक अउ नवा वीडियो म। जय हिंद।